जय, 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 जय। ओए। हव जी। आज पावन धरा धाम में विराजमान पावन गांव बरेकेल। अच्छा जी। जिहां तीन दिवसीय मानस मेला सजे हे। हव गा। राम नाम रूपी गंगा के लहरा होवत हे। अच्छा। अउ जम्मो संत मन डुबकी लगा के अपन मानव जीवन ल सफल बनावत हे। हव गा। अब इकर मन के संगे संग मोरो भाग्य हे। सही बात। ये राम नाम रूपी गंगा में लहरा लगाए के मौका मिले हे। हव गा। तो आज हमर जीवन धन्य हो गे बहिनी। हव। काबर ये भगवान के कथा बड़ा पुण्य प्रताप से मिलथे। हव गा। सब्बो गांव में अतेक बड़ा आयोजन नहीं हो सके। नहीं हो सके। नहीं करा सके, बड़ा कन पैसा लागथे। हव गा। अब अतेक सुंदर आयोजन बर आप सबो झन के कमाए हुए मेहनत के धन एक एक टिकली जुड़े हे दीदी। हव गा। एकर सेती यहाँ के समिति राजा दशरथ के समान मोर पिता मन ला, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के समान महतारी मन ला, नव युवक भाई मन ला, नान्हे नान्हे मोर बाल गोपाल मन ला, मंच का संचालन करत हे मोर भाई, छोटे भाई जेन गुरतुर गुरतुर गोठिया के मंडली वाले मन ला उठावत हे, बैठारत हे। साउंड सर्विस वाले भाई, जेकर माध्यम से हमर आवाज ह चार कदम दूरिहा तक जावत हे। कौशल्या भंडार में सुंदर भोजन पकावत हे। सबो झन के पावन चरण कमल, मोर मंडली पावन गंगा पंडवानी मठ पुरेना रायपुर। सबो झन के पावन चरण कमल सादर प्रणाम हे। स्वीकार करहू। वास्तव में भगवान के कथा बड़ा पुण्य प्रताप से मिलथे दीदी हो। अब अइसन मौका, जिहाँ भगवान के कथा होथे, तिहाँ के पावन धरती पवित्र हो जाथे। हव गा। वहाँ के कण कण पवित्र हो जाथे, जिहाँ भगवान के कथा होथे। हव जी। अब आज कतका सुघर लागत हे। हव। साक्षात अयोध्या धाम के बराबर लागत हे आप मन के गाँव। काबर गोसाई जी महाराज लिखे हे, बड़ा भाग मानुष तन पावा, असुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। धन भाग मनुष्य मन के, बड़ा भाग मानव तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। हमर मन ले ज्यादा ताकत वाले जानवर मन हवे दीदी हो, बइला भैंसा मन हवे। हव जी। जेन वजन ला बइला भैंसा उठा सकथे, तेला हमन नहीं सका। नहीं सकत। तभो ले हमर बड़ाई करे हे, हमर बड़कपना करे हे, बड़ा भाग मानुष तन पावा। हव जी। त कतेक सुघर बात हे। हव गा। आवा अभी आप मन ह रामचरित मानस के कथा सुनत रहेव, जेन कथा में त्रेता युग में मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र राजा दशरथ माता कौशल्या घर जन्म धरिस बेटा बन के। हव जी। धरती माता के दुख ला हरण करिस, साधु संत ला तारिस, गौ ब्राह्मण मन के हित करिस। हव गा। अउ रावण ला मारिस। हव। अभी ये दे तमुरा के माध्यम से आप मन ला महाभारत के कथा सुनना हे दीदी हो। हव जी। कथा ओकरेच हे, भगवान उहीच हे। हव। हर युग में अवतार ले हे धर्म के रक्षा करे बर। अच्छा जी। पापी मन ला मारे बर, राक्षस मन के संहार करे बर। हव जी। अउ अपन भक्त मन ला उबारे बर। हव गा। तो ये महाभारत के कथा, जेन कथा में पांच भाई पांडव, 100 झन भाई कौरव। हाँ। जिकर संग में भगवान कन्हैया धर्म ध्वजा लहरावत हे। हव जी। द्वापर युग में भगवान देवकी वसुदेव घर जन्म धरिस। अच्छा। उकर मन के आठवां पुत्र हे। हव। कारागार में जन्म धरिस। गोपी ग्वालिन ला तार के यदुवंशी कुल ला तारिस, बड़े बड़े राक्षस मन ला मारिस। हव जी। मामा कंस ला मारिस, कौरव मन के नाश करिस। हव गा। ये द्वापर युग में लीला करिस। हव। द्वापर युग में, द्वापर युग में वो किसान कन्हैया, पांच भाई पांडव के वो। द्वापर युग में, द्वापर युग में वो किसान कन्हैया, पांच भाई पांडव के वो। राम सिया रामा, राम सिया रामा, भजन सिया रामा, भजन सिया रामा। ओ जी। श्री राधे। राम सिया रामा, राम सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा हो जी। भजो सिया रामा, भजो सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा हो जी। उही द्वापर युग के कथा अपन 100 झन भाई कौरव आज इही महाभारत के कथा में 18 कांड में एक परब के कथा द्रौपदी चीरहरण के बात ला आप सबके बीच में रखे के प्रयास करबो। हव जी। गलती बराबर होही दीदी हो, काबर भगवान के कथा अथाह सागर, एकर पार पाना मुश्किल हे। मुश्किल हे। तो ये द्रौपदी चीरहरण के बात ला आप सबके बीच में रखत हन। हव गा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। सदा भवानी दाहिने, सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करो, ब्रह्मा विष्णु महेश। गुरुपति चरण मनाय के, अउ व्यास देव धर ध्यान। महाभारत रचना करे, अउ राम सबल सिंह चौहान। सबल सिंह चौहान मोर भैया, सबल सिंह चौहान। सबल सिंह चौहान मोर भैया, सबल सिंह चौहान। श्री रामचंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन चोला बार बार नहीं आही, मानुष तन चोला बार बार नहीं आही। श्री रामचंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन चोला बार बार नहीं आही, मानुष तन चोला बार बार नहीं आही। जय जय गुरुदेव। रामचंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन चोला बार बार नहीं आही, मानुष तन चोला बार बार नहीं आही। मोरो रामे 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 भैया। मोर सना ना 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 मोहा। हे सभा म लाज ला राखो गा मोर देवा, आके सभा म लाज ला राखो गा मोर देवा। मोर नागे नथैया कन्हैया ला बंदव भाई। मोर बंसी बजैया गिरधारी ला बंदव भाई। हे सभा म लाज ला राखो गा मोर देवा, के सभा म लाज ला राखो गा मोर देवा। जय जय गुरुदेव। श्री राधे। सभा म लाज ला राखो गा मोर देवा, के सभा म लाज ला राखो गा मोर देवा। राखी बहिनी। ओए। राजा जनमेजय गंगा स्नान करके पीला वस्त्र धारण करे हे, महामुनि वैशंपायन ल कहे, गुरु ददा। हव जी। मोर वंशज के कथा सुना दे। सुना देते गुरु ददा। महामुनि वैशंपायन कहे, बेटा, ये वंशज के कथा सुनना इतना सरल नहीं। नहीं हे। कथा सुनना हे, हाँ, तो तन मन ला निर्मल कर ले। हव जी। मन लगा के बैठ जा। हव गा। ये कथा साधारण कथा नो हे। नहीं होय। ये कथा ला जेन ह सुनथे तेकर जीवन के पाप के नाश हो नाश हो जाथे। ये शरीर के मुक्ति बन जाथे। हव जी। महामुनि वैशंपायन कहे, राजा जनमेजय। हव। ये कथा ला सुनना हे तो तन अउ मन ला निर्मल कर ले। हव जी। मन लगा के बैठ जा। हव गा। राजा जनमेजय कहे, गुरु ददा, जतका जल्दी हो सकथे, हव जी। मोर वंशज के कथा सुना दे। सुना दे गुरुदेव। हे दे गैया चरैया ला बंदव गा ए गा भाई, हे दे रास रचैया ला बंदव गा ए गा भाई, हे दे नादे नथैया ला बंदव गा ए गा भाई। नचइया ला बताव गा, ए गा भाई, ए गे माखन चोरइया ला बताव गा, ए गा भाई। रागी बहिनी। ओए। गंगा नदी के घाट में पीला वस्त्र धारण करके महामुनि वैशंपायन के आगू में राजा जनमेजय पहुंचे। हव जी। जनमेजय कहे, गुरु दादा, जतका जल्दी हो सकथे मोर वंशज के कथा सुना। सुना दे गुरु दादा। महामुनि वैशंपायन कहे, बेटा। हव जी। ये कथा ला सुनना हे, हाँ, तो तन अउ मन ला निर्मल कर ले। हव गा। ये कथा साधारण कथा नो हे। नहीं होय। ये कथा ला जेन ह सुनथे तेकर जीवन के आधा पाप के नाश हो जाथे। नाश हो जाथे। अरे शरीर के मुक्ति बन जाथे। हव जी। महामुनि वैशंपायन राजा जनमेजय को गंगा नदी के घाट में वैशंपायन की कथा सुनाने लगे। हव जी। अउ ध्यान से राजा जनमेजय कथा सुनाथे। हव गा। 27 बरही वंशज के कथा महामुनि वैशंपायन के माध्यम से राजा जनमेजय सुनाथे। हव जी। वैशंपायन, वैशंपायन मुनि कथा ल सुनावे, कथा ल सुनावे जी। सुन जनमेजय, सुन जनमेजय तोर वंश कहानी। तोर वंश कहानी ल जी। राम सिया रामा, राम सिया रामा, भजन सिया रामा, भजन सिया रामा हो जी। हरि बोल। राधे राधे। सिया रामा, राम सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा हो जी। राम सिया रामा, राम सिया रामा, भजन सिया रामा, भजन सिया रामा। महामुनि कथा सुनावत हे, राजा जनमेजय कथा सुनत हे, कहे गुरु दादा। हव जी। कथा पूरा हो गे। हाँ। नाम ला बता देते। बता देते। 27 बरही मोर वंशज में का का नाम रहिस, कतका बड़े बड़े राजा रहिस, तेकर मन के नाम ला बता। बता देते। महामुनि वैशंपायन राजा जनमेजय ला कथा सुनावत हे। हव जी। नाम ला घलो बतावत हे। हव गा। कृष्ण के बेटा रे मोर बारी के आवे भैया जी। बारी के बेटा रे सुर सभा आवे भैया जी। कृष्ण के बेटा ये मोर बारी के आवे भैया जी। बारी के बेटा ये सुर सभा आवे भैया जी। ये भाई तोरे पुरखा के बेटा काला कहांव लाला मोर, तोरे पुरखा के बेटा काला कहांव बेटा मोर, तोरे पुरखा के बेटा काला कहांव लाला मोर, तोरे पुरखा के। सुन बेटा जनमेजय। हव जी। कृष्ण के बेटा मारीच, मारीच के बेटा सुरसभा, सुरसभा के बेटा सूर्य, सूर्य के बेटा शंभु, शंभु के बेटा चक्रही। हव गा। चक्रही के बेटा बुध, बुध के बेटा नहुष, नहुष के बेटा संजति, संजति के बेटा भोज। अच्छा जी। भोज के बेटा ऋष, ऋष के बेटा मंजूमिठ, मंजूमिठ के बेटा सुसवंत, सुसवंत के बेटा सोम। हव जी। सोमवंश के बेटा संतनु। हव गा। संतनु के बेटा विचित्रवीर, विचित्रवीर के बेटा पांडु, पांडु के बेटा अर्जुन। हव जी। अर्जुन के बेटा अभिमन्यु। अच्छा जी। अभिमन्यु के बेटा राजा परीक्षित। हव गा। परीक्षित के बेटा जनमेजय। हव। गंगा नदी के घाट में महामुनि वैशंपायन के माध्यम से 27 बरही वंशज के कथा सुना। हव जी। परीक्षित के बेटा रे मोर जनमेजय। भैया जी, तोरे पुरखा के बेटा काला कहांव लाला मोर। परीक्षित के बेटा रे मोर जनमेजय। भैया जी, तोरे पुरखा के बेटा काला कहांव बेटा मोर। ए भाई। जय हो। तोरे पुरखा के बेटा काला कहांव लाला मोर। तोरे पुरखा के बेटा काला कहांव बेटा मोर। तोरे पुरखा के बेटा काला कहांव लाला मोर। तोरे पुरखा के बेटा काला कहांव बेटा मोर। रागी बहिनी। ओए। महामुनि वैशंपायन रहे ते 27 बरही वंशज के कथा राजा जनमेजय ला सुनावत हे। हव गा। कथा के बाद में 27 बरही वंशज के नाम ला घलो बताइस। अच्छा। अउ ये ओकर वंशज के कथा। हव जी। अब ये कथा ला जइसे सुनिस, ओकर जीवन के 18 ठा रोग रहिस तेन समाप्त हो। अच्छा जी। त ये महाभारत के कथा में ना, हाँ, 18 के भारी महत्व हे दीदी। हव गा। महाभारत के कथा में 18 कांड के महाभारत बने। हव। 18 दिन के युद्ध घलो चले हे, बान के बरसा। कथा सुने बर गंगा नदी के घाट में बइठे। हव जी। महामुनि वैशंपायन कथा सुनाइस। हव गा। अब आप मन ह कतका सुघर बइठ के इही कथा ला सुनत हव। हव जी। त कथा ला सुने बर बाबा भोलेनाथ, माता पार्वती घलो आय। हाँ जी। कुंभज ऋषि के आश्रम में जाए वो। हाँ। जेन कथा के रचिता बाबा भोलेनाथ। अच्छा जी। माता पार्वती। हाँ। रामचरित मानस के रचना करे। हाँ जी। ते हा भगवान के कथा सुने बर वहाँ कुंभज ऋषि के आश्रम जाथे, जानथे कथा में का हे, कथा में कतका शक्ति हे। अच्छा जी। जेन हा भगवान के कथा सुनथे, तेकर जीवन के बेड़ा पार हो जाथे। हो जाथे। अब महाभारत के कथा, पांच भाई पांडव, 100 झन भाई कौरव। अच्छा जी। ये देख, मोर गला ल बइठा रहत। पांच भाई पांडव, 100 झन भाई कौरव, माता गंधारी के 101 झन लइका रिहिस। अउ लइका मन साधारण नो। अइसे? 101 लइका रिहिस दीदी गंधारी के। काबर अतेक भर सभा में लबारी मारथस दीदी? ले, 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 देखे, कते मेर लबारी मार दे। ले देखे वो कथा सोझ बाय कतिस त एक महतारी के 100 झन लइका कथे देखे। ए देखे। तुमन जानथो दाई हो। त रिहिस तो हे वो। नहीं रिहिस हे। त तोर विश्वास नहीं? नहीं हे। दादा, तहूँ मन ला नहीं, तहूँ मन नहीं जाना, नहीं जाना। हाँ दादा, तहूँ मन ला गंधारी के 100 झन लइका विश्वास नहीं? कोनो नहीं हे, नहीं हे, नहीं हे। त काबर नहीं हो सकथे? अपन अपन विचार, ओकर घर चीज बस रहिस, ओमन 100 कथा 200 हो जाथे। अई छे झन अउ 12 झन कति तेल जानतेस न दीदी हो। ये 20-50 ला छोड़ के सीधा 100 झन कथे ले। देखे, त 101 झन तो रिहिस दीदी, एक झन ओकर बेटी रिहिस। अइसे? जेकर नाम दुसाला रिहिस। अच्छा जी। अब ओकर घर के छट्ठी कतका अच्छा लागिस होही, 100 झन लइका, 101 लइका। अउ ओकर एक एक घाव छट्ठी मनइस होही। हाँ जी। त के के घाव ओकर नानी नाना मन ला बलाइस होही, तेला सोच। हाँ गा। एक झन लइका के छट्ठी गाबे सोहर में तब टूरा मन आ जाथे, ओकर नानी नाना मन। हाँ गा। ओकर बाद ओकर चाची चाचा ल बला। हाँ जी। चाची चाचा, हाँ, ओकर मौसी ल बला। हाँ गा। जना मन उनको मोला भात रांध के दिही तइसे। अच्छा जी। त 101 लइका रिहिस गंधारी के, चार वेद, छह सात, 18 पुराण, नौ व्याख्यान ला पलट के देख ले। अच्छा जी। माता गंधारी के 101 लइका। हाँ गा। लइका मन साधारण नहीं, भारी उतलंगहा। अइसे? नेती बर झन जा, उही डहर जाही। एला झन खा, उही चला खाही। एकर संग झन लाग, एकर परान लागतिस का। त कइसे कथे, ओकर रेंगे ले हाँ। धरती दहेल देथे। अइसे? या दियार अपने अपन झर धर। सही कथा दीदी। त कइसे ईमान से? त एक काम करबे दीदी। का काम? एक कन फोन लगा देते वो दुर्योधन करा। या। हमर घर के कोठा में यार में अब्बड़ दियार हो गे हे, ये त तोर जांगर ह नी चले। तब रोज घर के मियार पंडवानी में देखथे त कते कर लेन वो साफ सफाई करे। देखत तो दाई हो, आई कुड़ेरा कुड़ेरा बोझे बर एकर जांगर चल देथे। हाँ। आई ओकर घर के दियार ल झर्राय बर दुर्योधन आही। हाँ। त तोर ममा दाई के ओकर नी लगे राजा दुर्योधन कइसे? कइसे? अब ओकर ले बड़े बड़े पहलवान कुंती के लइका। अच्छा जी। ओमन म पांच भाई पांडव के। हाँ गा। अरे पांच भाई पांडव कहत लागे दीदी। अच्छा जी। बड़े बड़े मेरे वरदानी लइका हे। हाँ गा। जंगल में निकल जाही बघवा भालू मन, भागो रे। हाँ। गा के भजन हरि के चोला तर जाही रामा, गा के भजन हरि के चोला तर जाही रामा, गा के भजन हरि के चोला तर जाही रामा, चोला तर जाही रामा, काया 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 तर जाही रामा। गा के भजन हरि के चोला तर जाही रामा, गा के भजन हरि के चोला तर जाही रामा। श्री राधे। गा के भजन हरि के चोला तर जाही रामा, गा के भजन हरि के चोला तर जाही रामा। कुंती गंधारी सगे देरानी जेठानी वो। अच्छा। एमन कौरव पांडु सगे कका बड़क भाई। हव गा। एके जगह जनम धरे, एके जगह पढ़े लिखे। अच्छा जी। एके जगह खाए हे, एके जगह जनम धरे, बाण विद्या तलवार सब एके जगह सीखे। हव गा। पर बात ह अइसन बाढ़ गे वो। कइसे दीदी? त राजा दुर्योधन के भीम के तारी नइ पट। अच्छा जी। बात बात में झगड़ा। हव गा। एको झन लइका मन के तारी नइ पटे, भाई बहिनी नइ पटे। हव। त कथे इकर मन के तारी च नइ पटे। नइ पटे। त भीम अउ दुर्योधन के तारी नइ पटे। हव गा। बात बात में झगड़ा हो। हव गा। त भीष्म पितामह कुंती ल कहे, बेटी कुंती, हव गा। एमन रोज झगड़ा होवत हे। हव जी। अरे इकर मन के तारिणी पते कुंती। हव जी। त घर ला दूसर दूसर जगह बना लेते। हव गा। इंद्रप्रस्थम जाव, वो हमर जगह हे। अच्छा। भले भर्री भाटा, बड़े बड़े पहाड़ पथरा, कांटा खूंटी हवे, ओला साफ करबो। हव जी। पर वो हमर जगह हे, उही घर बना लेते। अच्छा जी। त कुंती घलो कथे, रोज के झगरा होथे मोर लइका मन, तेकर ले सही में इकर मन ले दूरिहा रहूं। हव गा। त भगवान कन्हैया के कृपा रहिस। हव जी। अइसन सुंदर महल बनाइस इंद्रप्रस्थ। हव गा। बंजर भुइयां रहिस तेला। हव। 16,000 सोन के खंभा लगाइस। अच्छा जी। चारों मुड़ा दर्पण लगे। हव गा। अउ 25 ठन गांव बनाइस ओ। अच्छा। 25 ठन गांव बनाइस ओ, अतेक सुंदर राज्य चलावत रहिस 25 ठन गांव के। हव गा। पांडव मन भारी मजा के साथ राज्य चलावत रहिस। अच्छा जी। एक दिन नारद